चले। देख, पहिली कइसे वैज्ञानिक रहिन, कइसे? वो पुष्पक यान अइसे हे, ना ओमे डीजल लागे, ना कोई प्रकार के ड्राइवर के जरूरत हे, मन के गति से चले। बइठ जाए, चल रे कहे चले, रुक जा कहे त रुक जा। दू सीटर मतलब दू सीटर, गांव भर बइठबो कही, पूरा भानु भर के चढ़ा डार। मन के गति चले वो, अभी चलही, साइकिल ह नी ढुले तोर मन से। नी त काली बिहनिया रेसल करहू, चल न बाबा जल्दी तालाब जाना हे कही, ते पूजई हो जबे त नी ढुले हो। कइसे? मन से थोरे चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन रावण के पुष्पक यान मन के गति से चलत हे, अउ आत रहय तब मंदोदरी फूल टोरत रहय ना, वो कन्या ऊपर नजर पड़ गे। रावण कथे, रे कन्या अति सुंदरी हे, अगर ये लंका चली जाय त लंका शोभायमान हो जाय। कइसे? ये कन्या ल मोरे बर बनाय हे, तइसे लागथे कहत रावण, ये तो जनम के चोट्टा हे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 20 भुजा 10 शीश का रावण। रावण देखिस मंदोदरी ऊपर मोहा गे अउ फूल टोरत रहय तेकर हाथ ल रब ले पकड़ लिस गा। टाप ले हाथ ल पकड़िस अउ वाला ला लकड़ी चढ़ा डारिस पुष्पक यान। छोकरी कथे, छोड़, छोड़। त कोनो ल चोराबे त छोड़े छोड़ थोरे कही। अउ कहीं किहिस होही। माता मन के पहिली बखान हे, तोर मुर्दा रहिबे कथे। अउ अइसे फोरथे, अउ तुही मन सको हमर पिराथे। छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन के 17 घांव झगरा हो, 17 घांव फूटथे। वो अंगरी घलोक जानथे, अब फूटना हे रे कहि। कइसे? मंदोदरी चिल्लाय लग गे, छोड़, छोड़। अरे घबराती क्यों है? मेरा नाम लंकेश हे कहाथे। सोन के परकोटा हे मोर घर में। अउ पुष्पक यान में लेगत रहय गा, हरण करके। त कति ल जात हे? पंपापुर डहर ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पंपापुर के राजा कोन हे ददा? अजी पंपापुर से, पंपापुर से बाली आगे भैया, बाली आगे भैया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। देखते ही रावण को, देखते ही रावण को मन में क्रोध छाया, मन में क्रोध छाया। कान्हा कन्हैया नंद लाला वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी मुरलिया जादू भरी। कान्हा कन्हैया नंद लाला वो मुरली वाला, ऐसी बजाई बांसुरी मुरलिया जादू भरी। बांसुरिया जादू भरी। बांसुरिया जादू भरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण हरण करके लेगत रहय मंदोदरी माता ला, त कति लेगत हे? पंपापुर डहर ल। त पंपापुर के राजा कोन हे ददा? बाली, अउ अतुल बल बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली देख डारिस, कन्या ल हरण करके लेगत हे रे, मारिस उछांग अउ पुष्पक यान में वहू चघ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली चघ गे पुष्पक यान में उछाल मार, अउ चघही त एक डहर के हाथ ल मंदोदरी के बाली पकड़ लिस गा। रावण कहे लगे, रे बानर, मेरे आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाली कहाथे रावण, मोर आड़े मत आ, नित लंगूर पकड़ के समुद्र में डाल दूं। बाली कथे, का कहे रावण? कथे, तोर पुछी ल धर के समुद्र में डाल दूं किहिस। तहां ते कहात होबे, अलवा जलवा बेंदरा होही कहि। कइसे? पुछी के धरत ले मैं तोला देखत रहूं, तोर 10 ठन मुड़ी हे नी, तेला जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतुल बल बाली, अतुल बल रावण। कइसे? हाँ, बाली अइसे वरदान पाय रिहिसे, ओकर आघू में खड़े हो जाय कोनो ना, त ओकर आधा बल ह तोर ओकर में चल देतिस। त ते सकते ओकर संग? तब कहाथे बाली हा, ते पुछी ल धर समुद्र में डाल दूं कथस रावण, तोर 10 ठन मुड़ी हे नी, तेला जिमी कांदा पोथी सही उखाड़ दूं किहिस। रावण कथे, रे बेंदरा, ढीठ बेंदरा हे, हे नी? छोड़ दे, कन्या मेरी है। अला ला ला कहिके तीरे, बाली कथे हुप कहिके तीरे, अउ बीच में छोकरी फंस गे। आई, आई कथे, अउ का आई, आई, झगरा होथे अजर हम। वो छोकरी बर झगरा होगे रावण अउ बाली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती रावण तीरे, एती बाली तीरे, अतुल बल रावण, अतुल बल बाली, अउ एक घांव संघरा तीर दिन दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संघरा तीरिन नहीं, ठाड़ चिरा गे छोकरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तेना ल धर के तिरही बांचही वो। अतुल बल बाली, अतुल बल रावण, अउ सुकुमारी कन्या, अउ गर्भवती रहय, अउ दोनों डहर के डेना ल धर के तीर दिन, छोकरी ठाड़ चिरा गे, गर्भ घलोक बंट गे। अब आधा चानी लेग जाते हैं लंका, अब आधा चानी लो पंप मर्डर करही ते रही, ये दोनों जन मिल के मर्डर कर दीन अजरहा म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मरे रहय कन्या तेल छोड़ दीन, वो पंपापुर भाग गे, वो लंका भाग गे। अब एक दूसरे ल दोष लगाते, "हत तोरे बानर, ते नी आय रहिते कन्या मेरी होती।" ये बेंदरा कहाथे, "हत तोरे दस मुड़िया, ते नी आय रहिते ते कन्या मेरी होती।" अब दोनों झन मर्डर करे हे अजरहा म। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन देखे लग गे, बेटी कइसे नी आए हे, अतका जो अनाज आय, काबर नी आए हे बेटी मन? तब भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। रहा बाजा ल बंद कर, बिन बाजा पेटी। सबो ल गाय लाग। भजन बिना तो नहीं तरे रे। ईच करके मन। तहन ओतिक मन नी लागे का तुमन ला? सबो ल गाना हे दाई ददा हो। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। साधु मन भजन करत रहय, अब बेटी आन दिन आ जाय, आज कइसे नहीं आय? अइनी जंगल झाड़ी के बात हे, त महात्मा आँखी मूंद के देखे लगे, बड़े महात्मा। साधु मन आँखी मूंदथे, तहन सब दिख जथे, डीडी डायरेक्ट मेट्रो चाइना। महूँ रिहर्सल करेंव गा, कते कर हे भानु हो कहिके, नी दिखी। भात खा के सुतइया मन ला दिखही जी, हमन कर्मयोगी, है नी, हमन कर्मयोगी, हमन सब भोगी हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये महात्मा देख डारिस के रावण अउ बाली दोनों झन, हाँ, मिल के कर दे हे कुमारी के, कन्या मरे परे हे। ये साधु मन लान के देखिन गा, टुकड़ा परे रहा। कई झन कथे बघवा चितवा हटक दिस तइसे लागथे। वो बघवा चितवा एको कनी खखोलतिस, ये तो हुर्रा मन चिरे हे ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रावण अउ बाली दोनों विवाद होके ये कन्या ल दू फांकी चीर दिन, अगर एला जोड़थंव त रावण अउ बाली फेर आही, फेर विवाद करही। तब कइसे? एला दू झन कन्या बना देथंव कहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। निकालिस कमंडल ले जल गा महात्मा, वो तो सिद्ध पुरुष हे। कमंडल ले जल निकालिस अउ मंत्र अभिमंत्रित कर दिस। एक, दो, त्री, 50 डोमरी से देवता मन से करथे, तिहां ले फोकस निकल, मोरो निकलथे, फेर दिन मान नी दिखे हो। अंधियार में एको कनी दिखतिस गा। कइसे? हाथ ल अइसे करिस हे, दू झन कन्या बन गे डबल रोल। त गा, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राज दुलारी, दुई प्रगट राज दुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। दुई प्रगट राजकुमारी, दुई प्रगट राजकुमारी। दोई प्रगट राजकुमारी। दोई प्रगट राजकुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुई प्रगट राजकुमारी, दू झन। जइसे आधा चानी में जोड़बे त उसनेच ला जोड़बे का? कइसे? अब आधा अंते, आधा अंते त, वो तो अंधियारी अंजोरी हो जाए। एक बरोबर डबल रोल, साधु मन कथे बहात रे, डबल रोल होगे कथे, एक है नी? हाँ, एके अनुहारी दोनों डबल रोल होगे। देखव, रामायण में कई ठन डबल रोल हे। गौतम के डबल रोल बनिस नी, अहिल्या कर, हाँ, इंद्र गीत तब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब तो डांस फिल्म बने हे अमिताभ बच्चन, ओकर बबल जानती हो, सब वेद पुराण में वर्णित। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू झन कन्या बन गे, तब महात्मा मन कथे, महाराज, एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम, कहे लगे, देखव, है नी, रावण अउ बाली, हाँ, भुजा रूपी सिकंजा म कस के बल रूपी आरा चला के छोकरी ल ठाड़ चीर दी। एकर सेती एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त डबल रोल, एक के नाम मंदोदरी, एक के नाम तारा। महात्मा मन कथे, देखव, हमन ह जगह जगह भजन कीर्तन करइया, घुमइया फिरइया, अब ये कन्या ल हमर सन कहाँ घुमाबो? त एक काम करव, एला कोनो राजा ल दे देथन। एक कन्या रही ते तो मर्डर हो गे रिहिस ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? हाँ। त गा, अब वो दूदी झन कन्या आगे, अब जवान कन्या मन ल हमन कहाँ राखबो? अब गर्भ बंट गे, दोनों झन गर्भवती हे ना, तारा अउ मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोनो राजा ल दे देथन एला। त वो समय में राज कोन करत रहय? मैदानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैदानव कोन हे? विश्वकर्मा के बड़े बेटा हे, यहू ठेका लेथे। मिस्त्री यहू हे, है नी? देव शिल्पी विश्वकर्मा के बड़े बेटा। हाँ, त ददा के काम ल बेटा झोंकबे करही का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? यहू मैदानव बड़े बेटा हे, दू झन अउ बेटा रहिन विश्वकर्मा के, एक के नाम नल अउ एक के नाम नील, जेमन राम बर पुलिया के सेतु के निर्माण करिन। एक झन ओकर बेटी, ओकर नाम बरहिष्मती, जे अयोध्यापुरी शादी हो गे रिहिस, उत्तानपाद के ओकर छोटे भाई प्रियव्रत, ध्रुव महाराज के ओकर काकी होय रिहिस, ओकर चाची वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो मैदानव राज करत हे, साधु मन ओकरे राज में चले लगे मैदानव के। त गा दोनों कन्या लेके, बेटी हो, तुमन ला हमन सुरक्षित जगह में राख देबो, हमर साधु संत सन कहाँ घूमत रहू। त गा, मैं तो रमता जोगी राम, मुझे दुनिया से क्या काम, मैं तो रमता जोगी। मैं तो रमता जोगी राम, मुझे दुनिया से क्या काम, मैं तो रमता जोगी। हो, मैं तो रमता जोगी राम, मुझे दुनिया से क्या काम, मैं तो रमता जोगी। मैं तो रमता जोगी राम, मुझे दुनिया से क्या काम, मैं तो रमता जोगी। मैं तो रमता जोगी, मैं तो रमता जोगी। चले लगे भजन कीर्तन करत करत, मैदानव देखिस त महात्मा मन के स्वागत करे लगे। आव, आव महाराज, आव। संत दरस जिमि पातक टरही, सरदा तप निसि ससि अपहरही। साधु संत के दर्शन करबे त करोड़ों जन्म के पाप धुल जथे, पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। एकरे सेती संत महात्मा के सेवा करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। साधु मन ल देखिस मैदानव कथे, "अहो भाग्य महाराज, जे हमर घर पधारे हो, आपके चरण कमल पड़ गे। राजन, हमन अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन।" कइसे? ये दू झन हमर बेटी, एक के नाम मंदोदरी अउ एक के नाम तारा। अब ये दोनों ला हमन आप ला सौंपत हन, आज ले आप एकर धर्म पिता बन जाव। तब तो मैदानव कथे, "प्रभु, दूदी झन मोला लक्ष्मी मिलत हे, एकर ले बड़े अउ सौभाग्य के बात का हे?" आपके, है नी, आज्ञा शिरोधार्य रही, बेटी के बतौर रही मोर अंगना में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा। सबो ल हाथ ला टांगे लागही का? दुर्गा माता ल नइ देखे, वहाँ आठ ठन हाथ ला छतराए रथे बिचारी। करम करो बेटी, फल दे बर मैं आए। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। मोर दुर्गा दुलौरी, मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। पहुना बन के आबे, मोर मोर दुर्गा दुलौरी, जय हो। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। मोर दुर्गा दुलौरी न वो, ते पहुना बन के आबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। दोनों कन्या ला तारा मंदोदरी ल मैदान ओकर सौंप दीन, साधु मन चले लग गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। दोनों कन्या ऊंचे निवास करे हे अउ गर्भवती हे ना तारा मंदोदरी। अब ये मर्डर करे हे तेमन रात भर नी सुतिन हे मन। काकरो मर्डर करही ते सुतही। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। रावण कथे हत तोर बेंदरा, ते नी आ रहे तो कन्या मेरी होती। ये बाली कहाथे हत तोर दस मुड़िया, ते नी आ रहे तो कन्या ल मैं लाने रहतेंव। अउ दोनों के दोनों रात भर नी सुते। तब, हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये तन ला अनमोल बनाए हे भगवान। दूसरा शरीर अउ मानव शरीर में अंतर हे। कइसे? हाँ, दूसरा हाड़ा फेंकाए पाबे, मइनसे हाड़ा नी पाते। कइसे? मइनसे मर गे, नी पाट दे, नी भून दे। अउ दूसरा जीव मन ल उसने होथे, कन्हो कर फेंकाए ओकर हाड़ा गोड़ा। अब ये हा, ये कीमती हे। हमर अभी गरियाबंद जिला में तीन ठन केस हो गे। जवान जवान छोकरी खतम होइस, तेकर लाश ल निकाल डार रहे तांत्रिक मन। हाँ? अब अभी तमी थोरे वो पहिली के द्वापर में चलत हे, द्वापर ले काम बनत हे। उसने तंत्र मंत्र वाला शकुनी, महाभारत में शकुनी रही, भांचे एक है अजरहा। मैं नी रहेंव, ओकर अंगरी मंगरी टोर दे रहतेंव। वो नंबर एक के टोनहा। पासा बना रही ते का के, अपन ददा के हाड़ा के पासा बना रही। शकुनी हे, ओकर ददा मरिस, तेकरे हाड़ा के पासा बना रही। तब अट्ठा कहाय त अट्ठा, ओकर ददा ओकरे बात मानही का? दूसरा के थोरे बात मानही। कइसे? ये मइनसे हाड़ा अब्बड़ अनमोल हे। हाँ, मर गे तेला पाट दे नी भून दे। कइसे? दूसरा हाड़ा ल भले फेंकाए पाबे, एला नी पास। हाँ, एक झन एक्सीडेंट हो गे मोटरसाइकिल में, ओकर हाड़ा टूट गे गोड़, अउ गोड़ टूटिस ते रायपुर रिफर कर दीन। हाँ, रायपुर में गिस त डॉक्टर ल कथे, "इही एक सरवा आदमी गा, इही घर ल चलाथे बबा, कइसनो करके बना दे प्लास्टर म।" "अरे ये तो पूरा टूट गे हे यार, कहाँ नहीं जुड़ सकता है।" "अरे भले एक आध उपराहा ले ले साहब, लेकिन बना तो दे।" कथे, "इहाँ नहीं बन सके ते फलाना हॉस्पिटल में जाके ही हो।" कइसे? अब दूसरा हॉस्पिटल भेज दिस। वो डॉक्टर ल कथे, "कइसनो करके जोड़ दे साहब।" "अरे नी बने भइया, ये पूरा टूट गे।" "अरे 1 लाख उपराहा ले लेगा, लेकिन जोड़ तो दे।" अब 1 लाख किहिस त डॉक्टर छत ऊपर चघ गे, रायपुर के बात हे। अउ छत ऊपर ले त एक ठन कुकुर मरे परे रहय दादा। जय बाबा रामदेव, हाथ गोड़ ल टांग देव। कुकुर एक्सीडेंट होके परे रहय, गोड़ ल टांग दे रहय। डॉक्टर कथे, "अरे कंपाउंडर।" "काय महाराज?" "हाँ, जा वो कुकुर के गोड़ पैर ल काट के लान दे।" चक ले गोंदी न पैर ल लानिन। कइसे? कुकुर के पैर ल फिट कर दिस मइनसे के गोड़ में, कुकुर के पैर फिट हो गे, प्लास्टर कर दिस, 1 महीना के दवाई दे दिस, "1 महीना बाद आना।" कथे, "हव साहब।" 1 महीना बाद गिस त प्लास्टर ल खोलिस, अउ खोलिस कथे, "खड़े हो, छोटे बड़े होथे पाँव?" "हाँ, हाँ, बरोबर हे।" "हाँ, ले 1 महीना के अउ दवाई धर, 1 महीना के बाद अउ आबे।" 1 महीना दवाई खाइस तहन फेर हॉस्पिटल में। "कइसे, छोटे बड़े होथे जी पाँव?" "हाँ।" "हाँ, हाँ।" "दर्द करथे, रेंगथस त?" "नहीं।" "त सीढ़िया चघथस त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त झुकथस त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त मोटरसाइकिल के किक मारथस त पिराथे?" "हाँ, हाँ।" "त काबर आय?" "न तो मोटरसाइकिल चलाथों त नी पिराय, न कमाथों त नी पिराय, न छोटे बड़े नी होय, त काबर आय?" "बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जथे।" "बाथरूम जाथों ते गोड़ ह टंगा जथे साहब, ओकरे बर आय हों" किहिस नी। वो डॉक्टर कथे, "का टेबलेट मेबलेट नहीं, ते जोड़े ल कहे त मैं जोड़ देंव भइया, अउ कुकुर के आदत हे, वो तो मरत ले टांगथे" किहिस। कइसे? अब तो तोरा टंगाही जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। जब जनम धरबे कोलिहा के, जब जनम धरबे कोलिहा के, जंगल झाड़ी में आबे जी, जंगल झाड़ी में आबे। जब जनम धरबे कोलिहा के, जंगल जंगल झाड़ी म आबे जी, जंगल झाड़ी म आबे। अगहन पूस में जाड़ ठनकही, अगहन पूस में जाड़ ठनकही, हुआ हुआ नरियाबे रे, माटी के काया, हरि के भजन गुण गाना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना सा। अरे माटी के काया, अरे माटी के चोला, हरि के भजन गुण गा लेना ना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुण गा लेना ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, तारा मंदोदरी म दानव के राज में चल दिन अउ रावण अउ बाली दोनों झन फेर आत हे कहाँ, जेकर मर्डर करे रहय ती कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आके देखिन ते कन्या नहीं हे, आश्रम में साधु मन नहीं हे। अरे कन्या गिस त गिस कहाँ? ये रावण अउ बाली दोनों के मन विचलित हो गे अउ भ्रमण करते करते एक दिन रावण दानव के राज में पहुंच गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कुमारी मन दोनों झन शिव जी पूजा करे ल जात रहय। कोन कोन? तारा अउ मंदोदरी। हाँ, शिव जी के परम पूजा, तीन लोक 14 भुवन में ओकरे पूजा होत हे। तरी डहर अउ लोक हे, हमरे सही नाथ हे, अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, पताल, ओकर बाद नागलोक। नागलोक में शिव जी के चरण के पूजा होत हे। मृत्यु लोक में लिंग पूजा, देवलोक में शिव जी के सिर के पूजा। एकरे सेती, हाँ, ओला बड़ा देव कथे। त गा दुनिया के देवता, एला बजान ढोलक ला फोड़ दिही हे वो। कम से कम ताल ला त मिलाव, हाथ ऊपर जोरदार ताली बजा। दुनिया के देवता, देवाथों नेवता। ये हाथ ला अइसे तहू मन। हाँ, वो सोरी भैया, एक आगत हो बइठे ते। अब्बड़ दिन में दर्शन होइस भैया। हृदय राम सोरी जी, ओकर हृदय में हमन बसे रे। इही मन तो हमन गुड़ा, कांकेर बस्तर, मोहन मंडावी, केदार कश्यप जी। हाँ, ये क्षेत्र में, कांकेर क्षेत्र में रामायण में मोला डालने वाला उही मन हे। अब्बड़ जुवार ले अंताजत हो फेर। हाँ, लही से बान हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हृदय राम सोरी जी। हाँ, अब्बड़ रामायण में अब्बड़ कार्यक्रम देन ओकर सानिध्य में। ओ दारी मोटरसाइकिल में आंव दाई, तीन झन पुलिस वाला मन रोके, कइसे टिबल बइठे हो, डबल गाड़ी में जाना चाहिए, पेट्रोल ला ते देबे। तमाशा करत हस, इहाँ ले देख हमन कथम जात हन ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता केशकाल, बारह भांवर, कांकेर, बस्तर, गोविंदपुर, मोहन मंडावी, बंगला में तो मैं मोर अड्डा रही। उही म राखे रहंय। जहाँ भी जाए त मोर सेपरेट, मैं 40 मिनट वाला काम नहीं रहा, वो मन बोल दे। हाँ, सोरी भैया मन, हृदय राम सोरी जी, हाँ, मोहन मंडावी, केदार कश्यप, देखो कुड़ेरा वाला आथे, ओकर बर 3 घंटा सेपरेट कर देव तुमन कहीं। एक तो रात के नहीं तो पहिली बोलो, दूसरा मंडली कतको दे, हमला मतलब नहीं। ये उही मन ए क्षेत्र में मोला रामायण में नानी। हाँ, अब अब्बड़ दिन में, हाँ, वो 7-8 साल हो गिस होही नहीं का? अउ 15 साल के बाद ओकर सन मोर, हाँ, मुलाकात होत हे। अब वो तब के कथा बोलत हन दाई ददा हो, कृपा हे भगवान के चलात हे, कोन जनी अउ कतका दिन ले चलही। जब तक सांस हे तब तक आस हे। देखव, मैं तो 7-8 साल कहाथों, 15 साल के बाद मुलाकात होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती घेरी बेरी देखों गा, उही छरे का, तब तोर स्टाइल ह मोला एक ठन, हाँ, याद हे, अइसे करथे हो। वो कहाँचो भी बइठी नहीं, तइसे करही। सब आदमी के अलग-अलग स्टाइल रथे। तो सोरी भैया घलो के अइसे करी, अइसे अभी करी, त मैं समझ गया, बस उही छरे, दूसरा नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चलो हाथ ऊपर जोरदार ताली बजा के मन आनंद हो जाए, झूम जाओ। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। अवधपुर के सुवाना, सिया राम बोल बोल, वृंदावन के मैना, राजा राम बोल। सिया राम जप ले अवधपुर के सुवाना, सिया राम बोल। सिया राम जप ले अवध। हाथ ऊपर जोरदार, सब ला ताली बजाना। सुआ काला कहाथे? ये शरीर पिंजरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब यहाँ भीतरी में आत्मा हे ना, ते सुआ के बरोबर हे। सीताराम बोल रे अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। कइसे? ये भीतरी में अयोध्या के सुआ कइसे कथे? सीताराम। बिंदा के सुआ ह राधे श्याम, अउ लंका के सुआ ह अल्ला लल्ला कथे हो। त लंका के सुआ नी बनना हे बाबा, अयोध्या के सुआ बन जाव, नी वृंदावन के सुआ बन जाव। त गा सीताराम जप ले अवधपुर के सुआ ना, सिया राम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुआ ना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। टूट जही पिंजरा, ले जही बिलैया। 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 सब कोई देखैया राम, कोनो नइये बचैया। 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 झन एती तेती डोल रे अवधपुर के सुआ ना, सिया राम बोल। झन एती तेती डोल रे अवधपुर के सुआ ना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सिया राम बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? तारा मंदोदरी दोनों गर्भवती हे अउ शिव जी पूजा करे बर कहाँ जात हे? भोलेनाथ के दरबार। तीन लोक 14 भुवन में शंकर जी पूजा होथे दादा, तब ओला बड़ा देव कथे। त गा, आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। आरती जय बड़ा देव, देव की आरती हो। ओ आरती जय बड़ा देव। हाथ ऊपर जोरदार। देखव, अतकीच में हमन फरक पर गे। बड़ा देव, महा मतलब बड़े। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब देव मतलब देवता। छत्तीसगढ़ी में ओला बड़ा देव कथन, अब वेद पुराण में महादेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतकीच में हमर सब एकता ल टोर देथे, मैं बता देथंव। देखव, ये चीज ला अनुभव करव, धर्म के नाम में सनातन धर्म ल मानव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही बड़ा देव महादेव। हाँ, वो सोरी भैया बइठे हे, बेवर्ती गांव, कांकेर बेवर्ती, उहाँ चंदाच नइ दिन रामायण में। कइसे? अलग कर दिन गा। अब रात के बलइन मोला। अब भैया मन करिस, आते गा, इहाँ तो चंदा वंदा नइ दे हे, अउ रामायण शुरू हो गे, आधा बस्ती चंदा नइ दिस, रात के बइठेन कीर्तन में। अउ समस्या रिहिस हे, भगवान के अइसे दया हो गे, कथा ल सुनिन, अउ कथा सुनिन ना, तब बिहान दिन वो बेवर्ती गांव में एक एक कार्ड के 35-35 किलो चाउर अउ 300-300 रुपये चंदा आइस, 3 साल रामायण अउ चलिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, समझे के बात हे, हमन ला तोड़े जात हे हिंदू मन ल। हाँ, भगवान एके भाई, अलग नइ होय। 33 करोड़ देवी देवता हे ना, तो हिंदू बर बदले, न मुसलमान बर बदले, न ईसाई बर बदले, न कोई जीव बर बदले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चर्च म घलो कथा बोले हों। कांकेर जिला म सबले बड़े गांव कोदा गांव, अउ कोदा गांव चर्च हे ईसाई मन के। त 15 दिन कीर्तन होइस कोदा गांव म, अउ कीर्तन होइस त चर्च वाला मन आ गे, हमरो चर्च म कहूँ कीर्तन कथे, लेन भाई कहाँ चो हे कबो। अब नरिया ल दिन तब गेंव गा शाम के चर्च में। हाँ, अउ चर्च म रामायण कथा शुरू करेंव तहन वो कथे, "नहीं, हमर वाला ल बोल।" त मैं केहेंव, "हमर वाला ल आज ते सुन, अउ तोर बाइबिल ल दे, काली तोर वाला ल बोल दूहूँ।" हाँ, उहाँ राम कथा बोलेंव पहिली, अउ दूसरा दिन बाइबिल ल पढ़ के ईसा मसीह कथा बोलेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मुसलमान के दतार में घलोक जाथंव। कइसे? कुरुद में मीरा दतार हे, अब उही कर ले आज कथा बोल के आए हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दतार में घलोक जाथंव, एक दिन पूछेंव मैं, ओमन हाजी कथे, हमन पंडित कथन, पुजारी नहीं गा, अउ मुसलमान मन हाजी कथे, अल्लाहु अकबर अल्लाह कथे तेला हाजी कथे। मैं हाजी ल पूछेंव, ये बिस्मिल्ला कथो ते का आय गा? तब तुमन बजरंग बली कथो तेला, त हमन बिस्मिल्ला कथन महाराज किहिस ओ। तुमन लाल झंडा चढ़ाथव, हमन ह हरियर झंडा चढ़ाथन। ये बंजारी बाबा कथो ते का आय? तुमन काल भैरव कथो तेला, हमन बंजारी बाबा कथन। कइसे? दादी अम्मा कथो ते का आय? तुमन बूढ़ी माता कथो तेला, हमन दादी अम्मा कथन। जंजीर कथो ते का आय? तुमन गोर्रैया कथो कोठा के तेला, हमन जंजीर कथन की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कोनो दूसरा चीज हे? भाई, माने माने के तरीका हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब इही चीज में हिंदू मन ला तोड़ देथे अउ दूसरा शासन करत हे। देखव, हे नी, बड़ा देव महादेव अंतर नहीं हे दाई ददा हो, उही हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला अइसे अइसे जगह समय लगे हे, त अगरबत्ती नी जलाय। हाँ, अगरबत्ती नी जलाइन, पंडित देवता लोग घर के उद्घाटन करन नी दिन। अब वो सैनिक में हे लड़का, ओकर लोग लइका मोला कथा में बला लिस गा। ओ गांव में अउ कई बार कथा हो, लेकिन समाज के मन मना कर दिन, नहीं भाई, हमर समाज में भगवान वगवान के पूजा नहीं करन। या अउ पंडित देवता ल खेद दिन, अगरबत्ती नी जलाइन, शाम के मैं पहुंचेंव कथा में, अउ कथा में पहुंचेंव तहन गांव के मन कथे, या इहां तो पूजा करन नी दे हे महाराज, अउ तोर कथा कइसे होई? त मैं घर वाला ल केहेंव, त ते पहिली ल फोन कर देते। अब त मैं आ गे हंव, त चढ़ौतरी ल चढ़ा, मैं घर जाहूं कि फोकट थोरे भाई बला हे ते। कइसे? मैं तो कोरोना काल में नहीं छोड़े हंव, त अभी कहां छोड़हूं? सब बर कोरोना रहिसे, सब कलाकार मन मुड़ी ल धर के बइठे रहिन हे, लेकिन मोर चल कोरोना काल में कई झन कहाय, "कइसे करबो महाराज, वो तो माइक लगात नहीं बने, एक काम कर, बक्सा ल तोर खोली में भीतरा, अउ हमन अपन घर ले रोटी खा के आबो, ते हमला झन छीबे, न तोला हम नहीं छियन, आरती होही, सोझ बाय सैनिटाइजर छीत अउ पइसा ल चढ़ा, अउ हमन सैनिटाइजर छीतबो अउ पइसा ल धरबो, तोरो बन जाय, हमरो बन जाय, बात खतम कर।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब झन कलाकार मन मुड़ी ल धर के बइठे रहिन हे, "ये बाबा कोरोना लग गे, हमन तो मुड़िया मेट हो गे, हमर कोरोना में फायदा होइस।" मरे बर डर्राबे त भगवान ल पाबे वो। कइसे? प्रहलाद वह चिता में बइठही ते बांचही, चल तो गैस सिलेंडर में बइठ के बता, वो फुहारा दे ते में प्राण निकल जाय। कइसे? त मरे बर डर्राही ते भगवान ल नी पाय रे भाई, हम तो कोरोना काल में घलो कथा बोले हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान दारी छीक पांव परथव दादा, आज मत पांव परव। हाँ, हम अपन घर ले रोटी खा के आबो, हाँ, तोर घर के पानी नी पियन हम। कथा से मतलब, ते कथा सोझ बाय, ते कथा सुन अउ डिस्टेंस बना के बइठो धुरिया धुरिया में, हे नी? 100 झन आदमी रथे, ते बीसे झन रह, हे नी? अउ चढ़ौतरी देबेच करबे ते, हमें का टेंशन हे हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात भगवान बर ना ये जीव सौंपे लागथे दाई ददा हो। हव, मैं पांच घांव बांच गेंव, अब नी मरों मैं। पांच घांव बड़े बड़े काल ले, ता एक घांव तेकर सेती बांचे। उहां गोविंदपुर में शीतला माता हे, भियां फोर निकले हे, वो राजा के देवता हे। अउ उहां नवरात्रि के दिन लगा दिस गा मोहन मंडावी कथा, नवमी के दिन रात भर जागथे। अउ उहां गेन तहान बैताल देवता हे, हिंगलाज माता हे, उहां कुंवारा मन नी जाय। त ई छरही से कुंवारा हमर, अब हमर मन के त रजिस्ट्री हो गे। अब वो बइगा कथे, अब जे मन कुंवारा होहू, ते मन झन जाहू किहिस गा। एला घबरा गे हे। हिंगलाज माता म पांव परेन, बैताल देवता म, अउ रात के कथा होइस, अउ सुतेन। अब ये जागत हे, अउ सब पुजारी मन, ये काबर सुतथे? हे बाबा, मैं कुंवारा हंव, कइसे होही, कइसे कही? अउ 3 बजे रात को उठा दिस, हमन ल बिहान दिन विश्रामपुरी जाना रहय, अउ कांकेर में अब्बड़ भलवा हे। भलवा 3 बजे रात को उठा दिस, "चलो, चलो, जल्दी पोहा गे," कहि। अउ हमन मोटरसाइकिल में तीन झन बइठेन, केशकाल बारा भांवा ला चघ गेन, विश्रामपुरी चल देन, कहाँ पोहाथे गा? बांच गे, बांच गे, नहीं त भलवा के सेती, एकर सेती मर जाय रहे। उ दिन ले हमन उठाथे त नहीं उठन। "चलो, चलो," कथे, "हाँ, ते पहिली नहा ले जा, तोर कोई ठिकाना नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा अउ मंदोदरी दोनों झन शिव जी के आराधना करे ल चले जात। ये काकर लइका हे? हाँ, बइठारे ला कहीं काम करही का हे? हाँ, ले बइठ जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ला ताली बजाना हे जोरदार, मन आनंद हो जाय। तग सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम। या। अभी शुरू दिन हे दाई, काली भर अउ बोलना हे। एके दिन में असकटा जाहू त कइसे बनी? हाथ ऊपर जोरदार ताली बजा। ए साल तो दुए दिन बर आहन, पर साल भगवान के दया होही 3 दिन बर आबो। चौथा साल 4 दिन बर, उसने धीरे धीरे बढ़थे हमर। हाथ ऊपर जोरदार ताली। एक तो 3 साल के बाद मिले, तगा 3 साल ले प्रयास रहिसे, हे नी? हमर रामायण वाला भैया मन के, हाँ। हे नी? अउ कृपा भगवान के होथे तब होथे। हाथ ऊपर जोरदार। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना, माया के नगरिया में झन फंसना। हो सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। हो माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुमारी मन सुंदर पूजा पाठ के सामान धरे हे अउ शंकर जी के मंदिर जात हे। माता मन के मर्यादा, ये मुंह ल ढांके हे अइसे, ये दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे, देवा मेवा कहे। माता मन ल कथे नहीं देवी, गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक, ये दे। त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाते ते ढांके रथे गड़ा, बिजली खंभा म झपा जाए। अतक नावा नेवा नीन। आठे दिन होई तहन वहू टकरा। आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहा। अतकीच आदमी थोरे का भानु में, अउ हे, कई झन आच नहीं। अच्छा नया, कुड़ेरा वाला आगे हे ते ह। मैं नी जाऊं बहिनी, खाथो तो हम सुतथो रे। हाव, वो सुते नाम धरे दुख ही। अरे को कनिता जा कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंह ढांके हे अउ सुंदर पूजा पाठ के सामान। अइसे तहु मन पूजा करे ल जाथो, त थारी में धर के जाथो नहीं, मुंह ढांक के अइसे। अच्छा नया मंदिर के कतक जोरदार भगवान हे हाथ ल बनाए। छट्ठी जाथे तभो दार चाउर धर के जाथे। अइसन न छट्ठी नहीं जाथे। जोरदार भगवान हे हाथ ल बनाए हे। रेंगबे तब अइसे अइसे करबे। रेंगथे ते अइसे करथो नहीं। धुन चटका देथो अइसे। एला बनाई ते बनाई से हाथ दिन कब्जा कपाट। ये दे। लब ले मुंदाथे बट के उघर देथे। ये दे। ऑटोमेटिक। ईच में नींद हे दाई ददा हो। ईच अइसे मुंदाथे त परथे। धुने को जन अइसे बटेर के सुतथो अइसे। नी त आज काड़ी लगा देबे, ले दो कहा कइसे नींद पारबे। 10 साल ले नींद नी परे भगवान, ये तन ला अनमोल बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तगा, कैसा तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। कैसा तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। कैसा तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। कैसा तन को बनाया जी बनाने वाला, कैसा तन को बनाया ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तन अनमोल बने। क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व से शरीर बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए कुमारी पूजा करे शंकर जी के दरबार जात हे, घंटा बंधा रहा है, बड़े वाला घंटा गा, ठना ना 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 ना। मंदिर वाला जाओ, तब बड़े वाला घंटा बजाओ। अतकी बनी, छेरी घंटी का, बड़े वाला घंटा। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगे लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। चारे ठन चंदन ल लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ल डोलाव, वो बिंदिया लगे हे ते काय, माता जी चंदन हे, आप मन लगाथव। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन लगथे। एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े होगे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ये दे, मोर दिखा धुन पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे त हन अइसे। तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर ए कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंधन के घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीर के ठाढ़े। कबीर हमन ला देखू, दीप नाक ले सरेथे, चेथी जात ले जा। इंडिया ल पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तगा, चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंधन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा मंदोदरी शिव जी के आराधना करे बर पहुंचे हे, गर्भवती हे दोनों के दोनों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त पूजा में मन लगे हे, पूजा करिन हे, मंदोदरी मैया बाहर निकल गे, अब भ्रमण करे लग गे गा। तारा माता हा ऊंचे पूजा करत हे शिव जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जइसे मंदोदरी बाहर निकलिस हे, उही समय में रावण फेर पहुंच गे ददा। वही समय में रावण आवे, वही समय में रावण आवे, वही समय में रावण आवे, वही समय में रावण आवे। वही समय में रावण आवे, वही समय में रावण आवे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। उही समय में रावण आगे, रावण देखिस कहे लग गे, "अरे, ये कन्या जीवित हे, संत महात्मा कृपा हे, अब आज वो बानर नइ आय, ये कन्या ल मैं लेगहूं।" टाप ले हाथ ल पकड़िस अउ पुष्पक यान में चढ़ा लिस अउ लेगत हे गा। मंदोदरी कथे, "आई, ये बड़ा दुष्ट हे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं गर्भवती हों, अगर रावण जान डारही मोला गर्भवती हे कहिके, त जियत काट दिही, कइसे करंव? चलत दसानन डोलत यवनी, ये रेंगथे धरती डोलथे, त संत महात्मा कर सुने रहय, कोन ह? माता मंदोदरी। रावण अट्टहास करथे त गर्भ खसल जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण अट्टहास कर दे ना, त गर्भ बालक मर जाय, गर्भपात हो जाय। पावा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इला माता मंदोदरी जानत हे। अगर गर्भवती हूं कहिके जान डारही त मोला मरत ले मार दिही। लेकिन रावण अट्टहास करथे तो गर्भपात हो जाथे, कइसे करंव? तब रावण कहाथे मंदोदरी, घबराती क्यों है? मेरा सोन का परकोटा है, मेरा नाम लंकेश है। अइसे किहिस तब मंदोदरी कथे, महाराज, तोर बारे में संत महात्मा मन बताय रहिन। कइसे? आप रेंगथो त धरती डोलथे, अट्टहास करथो त पर्वत हिल जाथे। अरे शंका है क्या? अइसे किहिस ओ गा। शंका वंका नइ हे महाराज, हाँसे बर हाँसबे, लेकिन ए अद्धर में उड़ात हे, तेला जमीन में उतार दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए पुष्पक यान ला धरती में उतार दे, त तोला अतका डर होगे? कथे, नी महाराज, धरती डोलथे कथे दई, हम इहाँ ले गिर जाबो। त गंगा के टाप में उतार दिस पुष्पक यान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गंगा के टाप में उतारिस ना, हाँ, तब मंदोदरी माता छाती भर पानी गंगा में पहुंच गे। त गा, हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। सबो झन लहरा पाबो का? जगत तारनी पावन गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की। अतका छाती भर पानी में प्रवेश कर लिस अउ रावण अट्टहास करिस नी, ते सही माता मंदोदरी गर्भपात होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। उही कच्चा पिंड ह गंगा में बहात हे, माता मंदोदरी कथे दाई, तोला जगत तारनी कथे, आज ये पिंड के रक्षा करबे किहिस, माता स्नान ध्यान करिस, अउ पुष्पक यान में चघ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ पुष्पक यान में चघ के चले लग गे कहाँ? लंकापुरी। ये पिंड ह बहात चले आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की। त तरी म साधु मन नहात रहय, कते साधु मन? मंदोदरी के पालन पोषण करे तिही साधु मन नहात। त गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की। त कभी भी गंगा में नहा, प्रणाम करके नहाना। जगत तारनी गंगा, कइसे? चाहे बोरिंग में नहा, कुआं में, टंकी के पानी में, हे गंगा मैया कहि पांव पर अउ नहा। अब बिना पांव परे जे ढंग ले कूदथे, उला जोंक धरथे। ए दई ए ददा कहात, कइसे? अउ माता मन अब्बड़ जुवार ले नहात हव। हमन हरन जल्दी नहोइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रेंग, अउ दाई मन एड़ी रगड़थे। सी, सी कहि, ओ छबना उखड़ जाय। नहानी खोली 250 दर्जा आथे, कइसे लगवाय रहे हे? कथे एड़ी भर म सकबे तो ददा ल बांची हो। अब दर्रा पथरा, डोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़थे। अउ तुही मन सको, हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, "आ ना रे, नहाहूं," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? "हम पापा सन नहाएंगे," कहे। ओकर पापा नी लगड़े ददा, चभरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कही, ओ गोबर चटके रही ते नी धोवा। अब दाई मन नहवाही त अइसे धरथे हाथ ला, सी, सी कहे, "छोड़ ना वो, छोड़," कहे। त अब तो घरो घर नहानी खोली बन गे, कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहवाथे लइका। वो कहाँ भागी, कपाट लगे हे ते। अउ सिसरी बजाथो, त सिसरी म का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत, अउ का फायदा? आज ले काम करते रहो, नाम जपते रहो। सुत उठ के का धरथो बाहरी, अंगना द्वार बाहरे लागही नी, अउ बाहरथो त भजन करत करत बाहरी करो, श्री राम जय राम, खरर खरर बाहर, वो कचरा छूटे रही त बाहरी म चटक दे। उहाँ ल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाह बनाबे, धुन रखिया म जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करव। सीताराम बोल रे कबे तो खूंट हस हो जाय, अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात, राम राम के जुवान मंजन बोजे हे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठिया। चाहा बन गया, अउ गोठियाही ते धार बोहा जाही ददा। लिपत हे तेकर थूके ल नी जा, वो लिपत हे तेकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब उही पुतरी में चूल्हा चुकी देवता घर, वो देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही जी। गाय के गोबर में अंगना द्वार पवित्र होथे। त गा, सुरहीना गैया के गोबर मंगाई के। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी जे नी बजाही देवता चघही। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि, सब देवता ला हमन धर के घूमत। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, अउ जे नी बजाही देवता चघही, मैं बता देत। त गा, माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। अइसे टांगहू का? कई झन ला कोई मतलब नहीं। चलो सब ला ताली बजाना हे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो न माँ, आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हे, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए न माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए न माँ, आशीष दे दे हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ए दे, वो कच्चा पिंड बहात आत हे, त साधु मन गंगा में स्नान करत रहय, हे नी? माता गंगा के आराधना करत हे, पूजा करत रहय। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रणाम दुर्गा ला प्रणाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सुंदर। गंगा में स्नान करत रहय, त माता मंदोदरी गर्भपात हो रहिस ना, वो पिंड गंगा में बहात आत। एक झन साधु के घेंच में अरई होगे गा। साधु कथे, "अरे, ये किसका पिंड?" "काकरो होय, गंगा में तो आत हे का, ये पवित्र हे। एक काम करो, हाँ, ये पिंड पके नहीं, ये ला पका दव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। सुरक्षित जगह में राखव। तब एक ठन हंडी में भर दिन ओला। कइसे? लइका पके नहीं रहय त आईसीयू में भर्ती करथे नहीं। हाँ, ओला आँच दिखाए लागेगा तब पकही कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। त साधु मन मतलब समझ जा, आईसीयू में भर्ती कर दिन ओला। कहाँ? हंडी में मंत्र अभिमंत्रित करके बंद कर दिन। अब वो जीव के रक्षा हो जाए कहिके जग शुरू कर दिन। तब गौरी गणेश की स्थापना करिन, पाठ शुरू कर दिन। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता म समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, ला झन बला हुआ, अब्बड़ चढ़वा। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता। कइसे? त देवता आहे त लक्ष्मी समर्पण नइ करबे वो? लक्ष्मी समर्पण करबे, लक्ष्मी प्रसन्न होथे बेटा। आज भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा तोर घर में मोर हमेशा निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगर लक्ष्मी प्राप्त करना हे ना, त परोपकार करना सिखाव, दूसरा के सहयोग करना सिखाव। कइसे? धर्म काम में अग्रसर रहना देखा। त कहाँ पाबे, आजकल तो बड़ा गड़बड़ हे। हाँ, भले अउ दूसरा चीज में दे दिही चंदा। अरे रामायण करवात हन गा, 21 साल हो, चंदा दे देबे, 11.25 रुपया लिख दे कही। कइसे? अउ कई झन मन ह चंदा च नइ दे, अउ आखिरी हिसाब के दिन का का करे बता, ते डिफाल्टर हस सही, चंदा नइ दे त हिसाब पूछबे। आजकल उसने आदमी घलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई धर्म काम में अग्रसर रह ना, धर्म काम में तो आदमी बढ़ चढ़ के देना चाहिए, त नहीं, जे नी दे, तिही मन हिसाब ले बर आथे। अइसे हे आजकल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लक्ष्मी ल समर्पण कराओ। लक्ष्मी प्रसन्न कब होथे? जब धर्म काम में वो धन ह लगथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन लालच में पूजा करत हन। लक्ष्मी माता, सोना चांदी आ जात, नी आय। लालच में करबे थोरे आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धर्म काम में मन लगाओ, अब मन ह लग गे नहीं, तिचे लक्ष्मी के निवास होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ करत साधु मन, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, अउ स्वाहा करत रहय ततकी जुवार रावण के दूत मन पहुंचिस टैक्स वसूल करे बर। त्रिलोक विजेता रावण अउ साधु संत मन कर पहुंच गे। साधु मन कथे, "काय भैया, हमन रावण के दूत अन अउ टैक्स वसूल करे बर आए हन, टैक्स देव।" त हमन दुनिया के कल्याण करे बर यज्ञ करत हन, दुनिया दान पुण्य देथे तेमे यज्ञ करत हन, हमन कहाँ टैक्स देबो? चकाचक गोंद दिन गा हाथ ला। अउ लहू ल ओकर झोंकत हे कते हंडिया में, जे हंडिया में कच्चा पिंड हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन के लहू ल झोंक दिन, तुंहर लहू ल टैक्स लेबो। देख, रावण अतका पन अत्याचारी रिहिस हे। लंका वाला बड़ा मतवाला, धर्म करम ना जाने, यज्ञ हवन और साधु संत को बहू बेटिया ना माने। अतका अत्याचारी रिहिस हे कि महात्मा मन ल नी जाने वो। चकाचक हाथ ल गोंद दिन अउ लहू ल झोंक लिन ओमे। साधु मन क्रोध हो गे, "वाह रे दुष्ट रावण, संत महात्मा के रक्त ल ते टैक्स वसूल करत हस, जा मेरा श्राप है, ये रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। साधु मन श्राप दे दिन, हंडिया ल धर के, लहू भरे हंडिया ल धर के रावण के राज जात हे लंकापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी लंकापुरी को, लंकापुरी को आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। हंडी लेकर, हंडी लेकर आवा ना लागे रामा, आवा ना लागे रामा। हंडी लेकर, हंडी लेकर आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भज ले रमैया, राम राम भज ले रमैया, राम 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 भज ले रमैया। दुनिया में स्वारथ के संगी, दुनिया में स्वारथ के संगी, कोनो काम नहीं आवे भैया, भज ले रमैया, राम राम भज ले रमैया, राम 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 भज ले रमैया, राम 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 भज ले रमैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रक्त ल भरे रहे हंडी तेला लेके आथे। रावण कथे, "अरे दूत हो।" "काय महाराज?" "ये काय?" कथे, "टैक्स वसूल करके लानत हन महाराज।" "शाबाश" कहा, शाबाश नहीं, श्राप मिले। कइसे? ये रक्त से भरे हंडी जहां रही, रावण के विनाश करही। त मोर विनाश करे बर लाने हो, अजरहा हो। कइसे? तीन जनम होगे, चार ब्रह्म ऋषि के श्राप से तीन जनम होगे मैं राक्षस बनत हंव। कतको वेद पुराण के ज्ञान हे, तब ले मैं पाप ले उबर नहीं पात हंव। अउ तुमन ये हंडिया ल अउ लानत हव, कइसे?" त कइसे करन महाराज? कथे, "एक काम करो, एला जनक के राज में गड़ा देव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये हंडिया ला जनक के राज में गड़ा देव। जनक रावण के नी पटे, काबर दोनों झन शिव जी के चेला हे। अउ एक दिन शास्त्रार्थ होइस नी, त रावण हार गे जनक से, त प्रतिशोध ले बर ये हंडी ला जनक के राज में गड़ा देव, ओकरे विनाश हो जाय। त श्राप तोला मिले हे, दूसरा के विनाश थोरे होही ददा, करम ल ते करे हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त गड़ा दिन कहाँ? जनक के राज में। अउ जनक के राज में गड़इस नहीं, त वो साधु महात्मा के रक्त हे ददा, धर्मात्मा जीव के रक्त ह धरती में गिरना नहीं चाहिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रक्स से भरे हंडी अउ कच्चा पिंड ला धरती में गड़ा दीन, अउ धरती में गड़ई तब का होगे? अजी 12 बरस, 12 बरस अकाल होगे भइया। अकाल होगे भइया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भइया। दुकाल पड़ गे भइया। पानी के बूंद नहीं, पानी के बूंद नहीं, दुकाल पड़ गे भइया। दुकाल पड़ गे भइया। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। हो, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 बरस दुकाल होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? पानी के बूंद गिरे नहीं, अन्न के दाना नहीं होहे, जनक ला फिकर होगे, कइसे पालन पोषण करांव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती रावण विचार करे लग गे, रे, चार ब्रह्म ऋषि के श्राप से मैं पाप में बूड़त हंव, त मोर मरना काकर हाथ में हे ददा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये विचार करते हुए रावण पहुंचे लगे कहाँ? शंकर जी के दरबार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरे कुछ न लगेगा मोल। हो, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। शिव जी दरबार पहुंच गे, शिव जी माला जाप करत हे, सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज राम के नाम जप करत हे। ऊंहचे रावण पहुंच गे, हर हर महादेव। कथे, आव, आव रावण, आव, आव। कइसे आव? कथे, मोर मरना काकर हाथ में हे गा, बता दे ना। शिव जी कथे, सब झन पूजा करे ला आथे, ते मन जिए बर पूजा करे बर आथे, अउ ते मरे बर पूछे ला आए हस रे। अरे बता दे न गा, काकर हाथ में मरहूं तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, त तोला मरे कतका जल्दी होगे? अरे मरे के होही ते दिन में मर जाबे। नहीं महाराज, बता दे। कइसे? मोर हाथ, काकर हाथ में मैं मरहूं तेला बता। त ओतकी जुवार डेरी हाथ में एक ठन धनुष ला धरे रहय शंकर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। डेरी हाथ, अउ डेरी हाथ में धनुष धरे रहय त रावण कहाथे, काकर हाथ में मरहूं तेला बता दे न गा। शिव जी कथे, ए धनुष ला देखत हस रे? कथे, हव। धनुष ला जे टोरही नी, उही तोला मारही रे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ला जे टोरही, उही तोला मारही। रावण अट्टहास करे लग गे गा। ये धनुष ला टोरही ते मोला मारही महाराज कहाथे। शिव जी कथे, ये धनुष ला ते हल्का हे कहि झन समझबे। एक धरती के वजन हे धनुष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर वजन कतका हे? एक पृथ्वी के वजन हे। तब तो रावण अट्टहास करे लगे, महाराज, एकाक धरती के वजन हे, तेला अलवा जलवा टेटकू बैसाखू थोरे टोरही। एला टोरही ते बनेच असन ह टोरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एक काम कर न गा, ये धनुष ला मोला दे दे किहिस रावण। त काबर रे? त तें त कथस एला टोरही ते मोला मारही कहिके। त एला मैं लेके हमर घर के पिछोत में राखे रहूं। अउ टोरही त आवाज करही। एकाक धरती के वजन हे, नानचन काड़ी टोरबे त पट ले बात हे। अब एकाक धरती के वजन हे धनुष हा, अउ टूटही त आवाज करही। अउ आवाज करही तहन ओ टोरइया संग झगरा करहूं मैं। ते काबर टोरे शिव जी के धनुष ला कही। अउ तीन चार रापट दिही तहन मोर प्राण छूट जाही। शिव जी कथे मरना ल अतका सरल समझ गे हस रे। समय आही तब मरबे, काकरो कहे ल कोनो मरे नहीं, न काकरो कहे ल काकरो जनम नहीं होय। त गा, अजी जनम विवाह, जनम विवाह, मरन गति सोई। मरन गति सोई। जो जस लिखा, जो जस लिखा, तहाँ तस होई। तहाँ तस होई। जो जस लिखा, जो जस लिखा, तहाँ तस होई। तहाँ तस होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, वो धनुष ला कहे लगे, रावण ला कथे, फेर ले, ये धनुष ला मांगत हस, लेगबे ना, त बने जगह म राखबे ददा। हाँ, अउ कोनो मढ़ा पारे धरती म नी, त तीन पृथ्वी के वजन हो जाही। हाँ, तोर बस के बात नहीं उठाना। वहाँ कैलाश ला उठा देंव, ते धनुष ला लेगे ल नहीं सकूं। कथे दे महाराज किहिस धनुष ला, हाँ, शिव जी दे दिस रावण लगा। दे, एला लेगबे त बने जगह राखबे। अउ कोनो मढ़ा पारे धरती म नी, त फेर उठाए ल नी सकस। अल दे न महाराज, मैं लेग जहूं किहिस, एकाक धरती के वजन हे। धनुष ल दे दिस रावण ला, अउ धनुष ल धर के रावण तन मन चले जात हे कहाँ? लंकापुरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती देवता मन के आसन डोले लग गे। देवता मन कथे, एकरे सेती शिव जी ल कथन गांजा मांजा झन पी कहिके जी। ये तो जेला पाथे तेला वरदान दे देथे। अउ धनुष ल रावण लंका लेग गे, त लीला बिगड़ जही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करन? कथे चलो ब्रह्मा जी कर जाबो हम किहिस। प्रेम से बोल।